वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे। परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे गा। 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 हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे। शुभ लाभ के ददा रिद्धि सिद्धि के गोसइयां। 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 माता गौरी के दुलरवा, कातिक के छोटे भइया, हमला ज्ञान दे दे। जय हो। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां, हमला ज्ञान दे दे। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नइ आहे ते जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। ओई दे नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होथे। ये कथा म जे आगे ना, त जतका पिता हे ते मन देवता स्वरूप होगे, अउ जतका माता हे ते मन देवी स्वरूप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कथा के स्थल के प्रभाव हे, यहाँ आगे, हे नी, त देवी अउ देवता म उपाधि होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जतका माता हो ते मन सब देवी के स्वरूप हो, अउ जतका पिता हे ते मन देवता के स्वरूप हो। अउ देवता का काम हे? सत्कर्म करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम प्रधान अउ विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। त कर्म ल बना के रखव, ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर जोरदार सबके, बानी म भगवान के नाम, अउ हाथ में ताली हो जाए तो कथा म आनंद आ जाए, झूम जा, मन आनंद हो जाए, हे ना? ताली सब ल बजाना हे झूम के। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे राधे, ये हाथ ऊपर जोरदार, एला चपकना नहीं हे तरी दा। हमन ला स्वर्ग जाना हे का वो? साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। ये तन ल तारे बर ना साधन के जरूरत हे। जइसे छत में चढ़थन त सीढ़िया के जरूरत हे, जइसे भवसागर से जाए बर भगवान के नाम के जरूरत हे। जब तक भजन नहीं होही तब तक ये आत्मा तृप्त नहीं होय ना। अब तृप्त नहीं होही तब कइसे तरही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हाथ ऊपर जोरदार, सबके बानी भगवान के नाम अउ ताली, हाँ, बजना चाहिए। हाँ, तब कथा म आनंद ही जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। वाला छुट्टी हे का? अब हाथ ल टांग दादा, अब नावा बात थोरे जी, इहाँ तो वह पुराना नाम हे। अउ बोल डारे हन, कइसे? हाँ, चल नावा आदमी ते धोखा खात हे कति। अब ते काबर धोखा खात हस? हाथ ऊपर जोरदार, सब ला। तहूँ मन सकय का? समधी ने का? हाँ। हाँ, समधी मन के जादा पावर रथे, तुहीच मन ला देखही एमन। अई उंकर समधी दई। काबर काली दमांद बाबू के परिचय होगे? हे नहीं, मैं बता डारे हँव, आज समधी मन आहे त उंकर परिचय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी द्वारकापुरी में, द्वारकापुरी में निवास करे कन्हैया। निवास करे कन्हैया। बलदाऊ भैया, बलदाऊ भैया, निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो पांचों पांडव मन पांच रुद्र के अवतार हे, काकर? शंकर जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पांचों पांडव हे ना, ते मन वरदानी पुत्र हे, माता गर्भ से जनम नी लीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किंदम श्री श्राप मिल गे, कोन ला? पांडु ला। हाँ, दो रानी काकर? पांडु के, एक कुंती अउ एक माद्री। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कुंती तो विश्व सुंदरी रहिसे, पांच कन्या अइसे हे जेमन विश्व सुंदरी हो। हाँ, द्रौपदी, कुंती, कइसे? तारा, मंदोदरी अउ अहिल्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पांचों रानी सुंदरता में अउ कोनो नी रही, अतक सुंदर रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कल कथा बतात रहेंव नी अहिल्या के। अहिल्या के सुंदरता में इंद्र देवता मोहित रही। देख, ओकर कर कतको अप्सरा हे ना, रोज नृत्य करत हे अप्सरा मन, लेकिन अहिल्या के सुंदरता के सामने में, हाँ, कोई नी रही। एकर सेती तो, अई नी, अहिल्या कर पहुंच गे कोन? इंद्र। देख, तो पांच कन्या में गिनती रहिस कोन? कुंती। हाँ, द्रौपदी, हे नी? हाँ, अतक सुंदरी कन्या। तो पांडु के दो रानी रहिसे, एक के नाम कुंती अउ एक के नाम माद्री। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों ला वन विहार करे बर लेगे रहय जंगल। हाँ, पहिली राजा मन शौक से जंगल जाय, हे नी? आजो काल जाथे, लेकिन आजकल पिकनिक मनाय जाथे। हे नी, पहिली मन हा मन ला शांति प्रदान करे बर कोनो झाड़ जाय। ये पिकनिक कथे ते काय? आजकल हमन ओकर गलत मतलब निकाल डारे। कोई जीव के हत्या करत हन, हे नी, वहाँ कुकरी छेमरी खाय ल जात हन, अइसन नहीं हे रे भाई। घर में तोला शांति नहीं मिल पात हे, मन हा शांत होगे, तो पति पत्नी परिवार के साथ में शांत जगह में जाके अपन मन ला शांति प्रदान करे। पहिली के संत महात्मा मन उसने करें, वहू मन गिरस्थ म रिहिन हे। अउ सबले बड़े तो गिरस्थ जीवन हरे गा। चार आश्रम बताय, ब्रह्मचर्य, हे नी, गिरस्थ आश्रम, अउ संन्यास अउ वानप्रस्थ। अउ 100 साल के उम्र हे ना, त घरे म रहि के ते सब काम ला कर सकथस। 25 साल तक ब्रह्मचर्य रह, 25 साल के बाद शादी होके त गिरस्थ म रह, 50 साल तक, है नी, गृहस्थ अपन पुत्र परिवार, हाँ, देखना हे, है नी, परिवार के बर संपत्ति इकट्ठा करना हे, ये 50 साल तक। अउ 50 साल घरेच में रहि के तोला संन्यास लेना हे। घर द्वार ला छोड़ के भाग जा कहिके नहीं कहाथे। घरेच में रहि संन्यास। अउ 75 वर्ष होगे ना, त तारक कुची ल दे दे, तोर झंझट में झन रहिते। 75 वर्ष होगे मतलब बहू बेटा ल दे दे तारक कुची ल। ये दे, तुमन खाओ चाहे बचाओ। अइसने भागवत कीर्तन होथे मंदिर वाला, है नी? तिहां जा, कथा के रहत ले उहां रह, तहन सांझ ले अपन फेर घर चल दे। ये संन्यास वानप्रस्थ पावन। 25-25 साल बांट दे, है नी? हाँ, वो 25 साल के उम्र में ब्रह्मचर्य, 25 साल तक गृहस्थ जीवन, 50 साल होगे त फेर संन्यास, अउ 75 वर्ष बीत गे ना, त अंतिम समय 25 साल अउ बांचे हे, तेहा वानप्रस्थ मतलब भगवान के काम काज में जीवन ला लगा दे, तोला झंझट नहीं पालना हे। त आजकल कहाँ पाबे? वो तो मरत ले कोचके हे कुची ला। अई, हम कइसे बनाए हन तेला हम जानबो दई, एला थोरे दे देबो या, मरबे त लेके जाबे का? वो कुची जाए न तारा जाए न तोर जही जात जाए। ते आए हस खाली हाथ, अउ खाली हाथ जाना पड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकरे बर हमन मोह फंसे हन आजकल। मोह सकल व्याधिन कर मूला। ते ये चीज ला सब ला परिवर्तन कराओ। आजकल अतका बिगड़ जात हे। हव, लइका मन, है नी, जवान लड़की मन, जवान लड़का मन, अइसे बात हो गे, खाली पिकनिक। अब पिकनिक जाही त उहाँ धर्म के काम नहीं होय, घूमे फिरे ल नहीं जाए ओमन, खाली वो बोजेच बर जाथे, है नी? अब ये चीज गलत हे भाई। पिकनिक के मतलब का हे, है नी? हाँ, शांति आ जाए, मन में एकाग्रता आ जाए, घर में झंझट हे ते सब ल भुला जा, अउ एकांत में सुंदर परिवार के साथ में वो भोजन पात हस ना, हाँ, सात्विक भोजन भाई, अंते तंते नहीं। वो तो टेंशन बढ़ जाही तो। कइसे? तामसी भोजन करबे त उही मन के शांत बर ते हा गे हस एकांत जगह में, अउ उहाँ जाके अंते तंते ल खाबे त अउ टेंशन बढ़ही नहीं। त तो पिकनिक जाथे ते मन मारी काटा होथे अउ आथे। कहाँ गे रहिस ते कथे, पिकनिक गे रहिस बहिनी, काला बताबे। का होई, बोकरा खाइन अउ मारिन पीटिन होई। गलत हे ना भाई, वो नियमे नहीं हे उसने, अउ ते जगह में जाके करबे त फेर गलत नहीं होई। आदमी अपन करम ला दोष दे भाई, तिही बिगड़े हुए हे त फेर कहाँ बने? प्रेम से बोल, एती आ जाव आघू म, बक्सल काला देखो। मन अइसे करत हे, में गड़बड़ हो गे हे, दई गे। ये डहर आ जा, आघू डहर, काबर टेंशन रही तोला? है नी, जब तक बोलइया के मुँह नहीं देखबे नी, कथा समझ नहीं आए, मैं बता देत हूँ। त गा, वो बोलइया के मुँह देखबे तब समझबे, तब तो आमने सामने बइठे हन, तुमन ला हमन देखत हन, हमन ला तुमन देखत हो, कइसे? अब कथा सुने के मतलब हे कबे ता हमन सबो झन एती मुँह करन का? समझ ही कथा? नी समझत ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बोलइया के मुँह देखबे, हमन सुनइया के मुँह देखबो, त ये समझत हे कि नी समझत हे? हाँ, वो दे, वहू मन समझी के समझा हो दोनों झन। एती नी देखस हो, अंते ल देखथस। गोठ बात नी सिराहे तुँहर। का साग हे फलानी कही कहत होही हो। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पांचों पांडव मन पांच रुद्र के अवतार हे, है नी? पांडु ल श्राप मिल गे किंदम ऋषि के। हाँ, ये गे रिहिस त शिकार करे बर चल दिस गा। अउ शिकार करे बर गिस त मध्य दिवस के बाद किंदम ऋषि अउ ओकर पत्नी हिरन अउ हिरनी बने रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जंगल में विहार करत रहे, उही ल देखिस अउ निशाना लगा दिस गा। हाँ, तो किंदम ऋषि हिरन बने हे अउ हिरनी बने हे ओकर पत्नी, अउ दोनों बगजोर खड़े रहे, तिही म निशाना साधिस ना, तो करेजा छन्नी हो गे। ये पार ले वो पार बान लहां गे, अउ दोनों पति पत्नी गिर गे। राम के नाम लेते प्राण ल त्यागिस नी, तब तो दौड़िस गा पांडु, हरे मोर से पाप हो गे, है नी? ये कोन ला मैं मार डारेंव? जाके देखथे किंदम ऋषि, अरे राजा, ते आज मोर पत्नी अउ मैं विहार करत रहेन, तेला तेहा समाप्त कर दे मोर, है नी? जीवन ला समाप्त करे, जा मेरा श्राप है, मैं तो मर जात हूँ, लेकिन तेहा सुखी जीवन नी बिता सकस। जे दिन तोर मन में पत्नी के प्रति प्रेम आही, त समझ जे तोर प्राण निकल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक बड़ श्राप, है नी? वंश में दिया बरइया नहीं, अउ राजा श्राप मिल गे, का करे? ओकर संस्कार करिस अउ वापस आइस ना, त कुंती अउ माद्री बइठे रहे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पति के मन ल उदास देखिस त कुंती अउ माद्री बइठ गे चरण में, प्रभु, का बात हो गे? अरे शिकार नहीं मिलिस ते आन दिन कर लू। कथे शिकार वाला बात नहीं हे कुंती। कइसे? अब मोर वंश में दिया बरइया नहीं आय। कइसे गोठियाथो महाराज, हमन तो आपके दो दो झन पत्नी हन। मन क्रम वचन से आपके सेवा करत हंव। अब आप ला कइसे अइसे बात कहत हव? का करबे, मोला श्राप मिल गे। कइसे? जे दिन मैं तुंहर से प्रेम करहूं, उही दिन मोर प्राण निकल जाही। अइसे किहिस तब तो कुंती अउ माद्री के आंख में आंसू आ गे, प्रभु, हे नी? कोन श्राप दिस? कथे, किंदम ऋषि हे दे हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रोए लगे कुंती अउ माद्री, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। रोए लगे कुंती अइसे भक्तिन हे, जे दुख मांगे हे, दुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया ल कहे, प्रभु, मोला दुखे देबे, अउ दुख देबे त दुख में तोर याद करत रहूं। देख, सब हमन सुख मांगथन, लेकिन कुंती दुख मांगे हे भगवान करा। अउ दुख ल मांगबे तब तोर याद ल करत रहूं प्रभु, तोर नाम आते रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति, हाँ, ओला अतका बड़ श्राप मिल गे, कल बड़े अउ का दुख होही नारी बर, हे नी? वंश में दिया बरैया नहीं हे, मोर वंश में दिया बरैया नहीं रहा। कुंती, बस मैं अइसने मरहूं, हाँ, मोर वंश में अउ वारिस नहीं होय मोर। अइसे किहिस तब कहे लगे, महाराज, का होय श्राप दे दिस ते, हे नी? हमन तोला देख के जीवन बिता देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन दूदी झन पत्नी हन, दोनों बहिनी ना, त तोला देखबो, हमन जीवन ल बिता देबो। कथे में शंका नहीं, हे नी? तुमन जीवन ल बिता सकथव, लेकिन वंश में दिया बरैया रही त तो। कथे तोला का फिकर हे महाराज, मोला दुर्वासा जी माला दे, माला। हव, चौमासा काटे ला रही दुर्वासा महात्मा ना, त कुंती भोज राजा घर कुंती रिहिस। एकर नाम पृथा रिहिस पहिली। अउ कुंती भोज राजा, हव, अउ वसुदेव ओकर पिताजी मन दोनों मित्र रिहिन। हाँ, त बेटी ल मोला दे देते महाराज, अब मोर घर कन्या नहीं हे। देख, जेकर घर में बेटी नहीं हे ना, तो ओकर अंगना ल पवित्र नहीं माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जब तक कन्यादान नहीं करबे, तब तक वो घर पवित्र नहीं होय कहे। कइसे? त वेद में घलोक विधान हे, अब जेकर बेटी च नहीं हे, त कइसे करबो? त तुलसी ल बेटी मान ले। तुलसी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सालिक भगवान ला दमांद बना ले, अउ देवउठनी के दिन ओला कन्यादान कर दे जा। त तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि। पहिली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरैया ला। अतका कथा के विघ्न बाधा हे। वो गोड़ हाथ लमही ते नी भजे ददा, हमला का करना हे दई के से। ता अब बने डोकरी ढाकरी ते मन लमा सकथे गा, बने बने ते मन तीन तीन झन के जगह ल घेरे। हे नी, कम से कम भजन ला त कराओ हो। ता तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। धन तुलसी पूरन तप कीन्हो, सालिक राम बनी पटरानी। धन तुलसी पूरन तप कीन्हो, सालिक राम बनी पटरानी। धन तुलसी पूरन तप कीन्हो, सालिक राम बनी पटरानी। धन तुलसी पूरन तप कीन्हो, सालिक राम बनी पटरानी। जाके पत्र मंजरी कोमल, श्रीपति कमल चरण लपटानी। जाके पत्र मंजरी कोमल, श्रीपति चरण कमल लपटानी। जाके पत्र मंजरी कोमल, श्रीपति कमल चरण लपटानी। जाके पत्र मंजरी कोमल, श्रीपति चरण कमल लपटानी। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त तुलसी ल बेटी मान ले अउ सालिक भगवान ला दमांद। कइसे? अउ देवउठनी के दिन ओकर कन्यादान कर दे, वो अंगना पवित्र हो जाय। नानमुन बात हे, हे नी? हाँ, त सब घर में तुलसी के बिरवा होना चाहिए। अउ जेकर घर तुलसी चौरा नइ हे, त समझ जा, हिंदू परंपरा में वो घर ला घर नइ माने गे हे, मसान गड्ढा के पार हो गे। अब तो मसान गड्ढा में घलोक वहाँ शिव जी बइठ गे। कइसे? तुलसी चौरा हो गे, मुक्ति धाम बन गे। देख, उहाँ जाबे, अइसे अइसे मुक्ति धाम बने हे, ते जाबे नहीं त उद्दे मर जाते हो, का कहे सही लागत। ओकर नामे मुक्ति धाम हे, महाकाल के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी महाराष्ट्र गे रहेंव मैं, कथा शिव पुराण में। हव, 7 दिन हमर रहिस, ओकर बाद अभी बागेश्वर महाराज के चलत, आज काली ओकरो सिराजे। 7 दिन मोर रहिस हे, ओकर बाद फेर वो बइठिस हे। त रायपुर में बलाय रहिस मोला, "कौन है कामता प्रसाद?" कथे, "ये है कामता प्रसाद।" हे नहीं, अब बलइस गा, मोर दतरेंगा में कथा चलत रहय, तुंहर गांव चलत अइसे रायपुर करा। अब आधा रात के फोन करिस, 11 बजे, "आप ला आना है भाई।" त मैं कथा बोलत हंव महाराज, अब इहाँ गांव भर के काम बूता बंद हे, अउ तीन-तीन दिन बर बलाय हे, अब 2 बजे बलात हे, त 2 बजे त मोरे शुरू होथे। अब कइसे करबो? त समिति वाला से बात करवात हे, गांव वाला मन ल किही, "हाँ, वो ओला भेजो भाई, ओकर से मिलना चाहत हे।" हे नहीं? हाँ। त गांव वाला मन खुश हो गे, "तोर संग में हमू मन जाबो गा," कहिके। अउ ले हव केहेंव मैं, त मैं का जानंव उहाँ पुलिस लगे हे कहिके। हमरे गाड़ी अंदर होइस, एमन ला कथे, "गेट आउट, उधर से जाओ," कहि दिस। ये गांव वाला मन सीट ले हो गे दादा। उहाँ एलाऊ हे, तीच आदमी जाही। त अब मोर जात ले भोजन नइ पाय रिहिस, दरबार लगाय रिहिस। 2:30 बजे गेन त 2:30 बजे उतरिस। हाँ, उतरिस हे, अउ जइसे गेंव त धोती वोती धर के गे रहेंव मैं, गबर संत हे। अब बलाय हे त फेर कइसे? अउ जइसे धोती ल डारे हंव, देखिस अउ कथे, "आ, आ सालिक भगवान आते हा।" मैं केहेंव, "बने कहाथस, हमर भगवाने करिया हे त हमन कइसे रहबो?" कइसे? राम जी ल देखबे त करिया, कृष्ण ल देखबे त करिया, शिव जी ल देखबे त करिया, कइसे? त ओकर भजन करइया कइसे रही गा? करिया तो रही गा। त सालिक भगवान हे ददा, मैं छत्तीसगढ़ के, ये छत्तीसगढ़ के काला डायमंड हे, कहाय, बने कहाथस, वो मोर काम हे बाद में के। त अउ चना मन ल खाथे ददा, महूं ल दिस ओला, एला खा कथे दे। कइसे करबो अब, उही भाग में हे तब का कर। हव, चना मना वो जेला पही तेला खाही, त एती गोठियाते रही, एती खाते रथे। हनुमान जी बरोबर तो भाव हे नहीं। खाएन पिएन तहन कथे ते रुके रह, ये मन ला जान दे किहिस, ओ दिलीप षडंगी ल पहिली भेज दिस, जा, तोर आमा पान के पतरी ल गात रबे कहिके। हे नहीं, ओला पहिली भेजिस, अब ते मोर सन जाबे किहिस, त ओकरे सन गेन, त दिया उया जलाएन, उहाँ ल बइठेन, हाँ, ले अब शुरू कर। 10 मिनट के समय दे रिहिसे, 45 मिनट झेल देंव महूं। त वो तो भुला गे, कहाँ घड़ी देखत रही हो। वो 10 मिनट बोलना हे कहे रिहिसे, वो ये तो चली ते कहाँ हूँ। वो तो अइसे देखत रहा, कहत रहा। 45 मिनट हो गे, वो पता नहीं लगिस। हाँ, महूं केहेंव, महूं जमा देहूं कहिके। 10 मिनट के समय रिहिसे, वो कहा बोनस गा उपरा। संत मन कर बोलना कोई मामूली बात थोरे हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो बागेश्वर बर नरिहर दे दे हो। ते जब भी आ, तोला मौका बनही ना, हाँ, मैं रहा चाहे मत रहा, वो बागेश्वर में तोला कथा बोलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नरिहर धरा दिस, अब मोला बलाय रिहिसे त मुही ल पइसा धरा दिस। त ये ले, अब नरियर देत हों, तोला लाना हे। अभी दिल्ली बलाय रिहिस पदयात्रा में, कथे, "मोरे पदयात्रा चलत हे महाराज, मेरे तो जगह जगह कथा चलत हे, मैं कहाँ जाय सकहूँ?" हाँ, समय बन जही, तब बरसात में, सावन में जाथों मैं दर्शन में। हाँ, उही डहर बागेश्वर पेलना हे। त हाँ, तब कथा वथा होही, एको दिन बोल अउ रेंग। कहाँ वहाँ कतक दिन ले रबे दा। छत्तीसगढ़ में बोलना हे हमन ला ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी मध्य प्रदेश हे नी, अउ महाराष्ट्र, ये दोनों में अउ शिव पुराण के कथा लेके अउ आए। अभी 7 तारीख से रिहिस उहाँ, हे नी, 7 तारीख तक, 1 जनवरी से 7 जनवरी, ओकर बाद ओकर शुरू हो रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का पंखा लगाहूँ कथे का? अउ ले लगा, अउ गरमाथे गा, मया मारथे गा मोर बर। अउ देखिस, अउ तड़पड़ तड़पड़ गिसे। हे नी, हाँ, ये डहर लगा दे, दे डहर। कम वाला लगाबे, ज्यादा सरसर सरसर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चलो भजन करो, कथा आगे बढ़ाबो। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पाबे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पाबे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पाबे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले। बोले लागही का? अब ये ला बजाव, एला उलाव। कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रबे कइसे बन? एला बजाव, एला गाहू तब बनही रे भाई। त मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। तो कुंती माता कहे लगे, मोला दुर्वासा माला दे हे महाराज, अब वो जोन देवता ल बलाहूं ना, ते देवता आ जाही। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले बैठाओ, बैठ, तुम्हर भाग संहराय के लइक। पाछू आके आगू म जगह मिल गे मन ला। नानमुन बात हे गा, हे नहीं, इहाँ खोजे जगह नहीं मिलत हे, मन बढ़िया सोहिलत हो गे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सुंदर दुर्वासा जी माला दे रहा हे, अउ जोन देवता ल बलाहूँ ते देवता आ जाए। ये तो बलाना वो, तो धर्मराज के आह्वान करे लग गे, अउ धर्मराज अइस ना, तो ओकरे अंश से युधिष्ठिर जनम लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खुश हो गे पांडु, अरे मोला पुत्र मिल गे। त एके झन पुत्र कुंती, कथे, अउ बला महाराज, कथे, हव। तो पवन देवता कर आराधना करिन, अब पवन के आराधना करिस, ओकरे अंश से भीमसेन जनम ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र देवता के नाम जाप करिस, तब इंद्र देवता प्रकट हो गे, अउ ओकरे अंश से अर्जुन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पुत्र होइस कुंती, माला जाप करिस त। तब माद्री बइठे रहय, माद्री ल दिस, बहिनी, अउ तोरो पति हे, माला ल जप ले न। ये तो तोर माला हे दीदी, माला काकरो होय, भजन ल त कर, माला से का हे, धर। तब वो अश्वनी कुमार मन ल बलाय लग गे। अश्वनी कुमार सूर्य देवता के बेटा हे, अश्वनी अउ कुमार, अउ दोनों देवता प्रकट होइन ना, तो दोनों देवता के आशीर्वाद से दो पुत्र जनम लिस। ये माद्री के बेटा हे, नकुल अउ सहदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच पुत्र हो गे त मन आनंद हो गे, पांच रुद्र का अवतार हे मन, शिव जी कृपा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे त कुंती माता लइका मन के देखभाल करत हे। अब एक दिन माद्री हा नहा खोर के बाल ल सुखोत रहय गा, सुंदरता अतका बढ़ गे कि पांडु आसक्त हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माद्री प्रेम में आसक्त होइस हे त वो तो श्रापित रहय दादा। कइसे? जे दिन पत्नी से प्रेम चाहबे तोर प्राण निकल जाही। ये प्राण पखेरु उड़ गे, हाँ, धड़ गिर गे, हे नी? पांडु के मृत्यु हो गे। कुंती अउ माद्री पति के लाश ल धर के रोए लग गे, प्रभु, भरे जवानी में विधवा हो गे। जवानी में विधवा हो गे। भरे जवानी में विधवा हो गे। भरे जवानी में विधवा हो गे। बंस के दिया बुझा गे। बंस के दिया बुझा गे। बंस के दिया बुझा गे, बुझा गे। जय हो। भरे जवानी में विधवा हो गे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भरे जवानी में विधवा हो गे दोनों। हाँ, माद्री ल बड़ा दुख हो गे, मोर सेती मोर पति बीत गे कहिके सती हो गे, चिता जलत रहय तिही म। वो चिता जलत रहय तिही म कूद गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब माद्री कूदिस त कुंती घलोक दौड़त रहय गा। तो भीष्म पितामह हाथ पकड़ लिस, बेटी, एक झन सती हो गे त हो गे, कइसे? तहू मरबे का? अउ तहू मरबे ते मन ला काबर पैदा करे हे मन? ये लइका मन ला भीख मांगे बर? अरे एक महतारी चल दिस ते चल दिस, ते पालन पोषण कर। कुंती बालक मन ला देख के अपन जीवन ला बितात हे। देखव, माता के जीवन त्याग के जीवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन लइका हे, पति बीत गे या छोड़ दिस, तो लइका च ला देख के जीवन ला बिता दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही लइका मन आजकल बाढ़त हे, तब कथे, "का करे हस हमर बर वो?" अरे, चाहतिस ते अउ जीवन साथी बना लेतिस, अपन जवानी ल खुवार कर दिस तोर प्रेम में। अब ते वो का कर दिस कहिके कथस? पैदा त करिस हे तोला, अपन प्राण ला सौंप के पैदा कर दिस। कइसे? खून ला सींच के तोला अतका बड़ कर दिस, जायदाद के मालिक बना दिस, अउ महतारी का करी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता के ऋण से भगवान उऋण नहीं हो सके, अब हमन उऋण होबो? त आजकल उसने चलत, बाई आथे तहन दई ल भुला जाथे। बाई आगे त दई ल भुला गे। आजकल के टूरा मन, हव, बाई आगे दई ल भुला गे। दई कहा, रात दिन खांसत हंव बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं। अउ ओकर बाई ल कहां दे, "चल न जी, वहां से आए, यहाँ चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए।" दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हंव, दई ददा मन चाहा बर तरसत हे, अउ बेटा बहू मन खोली में खुसर के खपुर्री रोटी झड़कत हे। ओतके जुवार रोथे डोकरी गा, बूढ़ा काल के सहारा होही के हंव बेटा, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस रे, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सके। कइसे? अउ दई ददा चाहा बर तरसत, तइसने बेटा मन वहाँ चिकमिकी बांध के वहाँ चंद्रहासिनी जात हे, डोंगरगढ़ जात हे। चलो बुलावा आया हे माता ने, हव जा उड़न खटोला म झपाबे, जा, जा। कइसे? तीर्थ यात्रा जही ते मरही, काबर मरथे? हई? घर में तोल पैदा करिस ते माता के त नी होय, 9 महीना तोल कोख में राखिस, प्राण ल सौंप के पैदा करिस, अपन नी खा के तोल खवाइस पियाइस, कांचा म सुत के तोल सुक्खा म सुताइस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर वो दुर्गा दई आहे तेकर होबे? वो का बोलही बिचारी, गेट आउट रे, उधर जा कथे वो। अई अब्बड़ पूजा करथन बहिनी, हमला फलेच नी मिले, काला फल मिलही? अंते तंते करबे त। अरे जनम देहे ते महतारी के सेवा करव, ओकर ले बड़े देवी नइ हे। जन्म देहे तेकर माता ले कोई बड़े देवी नइ हे, अउ पिता ले बड़े देवता नइ। एकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवी देवता आशीर्वाद दिही। हव। हे नी, पांडुरंगा नाम के एक झन लइका रहिस, महाराष्ट्र के, वो महाराष्ट्र के बात, पांडुरंग, हे नी ओकर नाम। अउ कोनो देवी देवता के पूजा नी करे, केवल दई ददा के पूजा करे वो। ता केवल माता पिता के सेवा करे, अउ ओकर माता थक होगे, मरे के लइक होगे ना, हे नी, अतका सेवा करे, त भगवान ल विवश होके आना पड़ गे ओकर करा, भगवान नारायण। अउ नारायण आके, हे नी, ओकर द्वार में खड़े रहिस नी, तब बताइन वोला, भगवान आहे तुंहर घर। कथे, मोर माता जी के अंतिम सांस हे। अउ कतका जुवान बीत जाही, त मैं अंतिम समय नी छोड़ सकंव भई। भगवान आहे, कथे, हव, त ईंटा ल धरिस अउ फेंक दिस, जा उमे खड़े रही कहि दिस। भगवान असन ले ईंटा ल फेंकिस नी, त भगवान एक पांव में उही ईंटा म खड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? लेकिन माता चरण ल नी छोड़िस वो, वहू एक झन भगतेच। आजकल हमन कोनो बने असन आ जाही, आय, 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 एती छोड़ते ओती, यहूती ठिकाने नी परे, वहूती नी परे। लेकिन वो ह केवल माता के सेवा करिस, कहे लगे, बेटा, अरे जनम देहे तेकर महत्व ल समझ गे तेहा। उही माता के उरिन तो महूं हंव, मोला आना रथे भवसागर में ना, त उही माता के गर्भ से महूं आथंव। धन्य हे तोला। ये ते मोला आय कहिके सुने तब ले ते अपन माता के शरण ल नी छोड़े। इकर ले बड़े अउ भक्ति का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। हाँ, इकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवी देवता के आशीर्वाद मिल गे। त कहाँ पाबे? वहाँ पूजा करे ल जा, डोंगरी चघत हे, ये करात हे। मत जाव कहिके नी कहत हंव गा, जायज के, लेकिन माता पिता के सेवा कर ले, ओकर आत्मा तृप्त हो जाय। ले जा बेटा कहि दिस ना, त फेर समझ जा। हे नी? अतका कृपा होगे भगवान के। त आजकल हमन पथरा के देवता ल पूजा करत हन। त पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता। अब घासीदास जयंती नी देखे हो? अभी तो होइस का 18 दिसंबर बर। हाँ, गुरुदेव झंडा चघे, सब ला हाथ ला टांगना हे, जे नी टांगे तेल भक ले देवल। तोर समझ नी आत हे कही। एको कनी त हाथ ला बने टांगो, अइसे मत चपके रह। वो चुप्पे रथे नी, मोला देखे ल नी भाय, मैं बता देत। आय हे त भजन कर, चुप्पे रहे के घर के हरे। अब इहाँ आय हे त भजन करबे तब बनही भई। अगल बगल देखो, अब जे चुप्पे रही नी, ओला खड़े कर, इनाम दूहूं ओला 500। कइसे करबे अतका झन में उच्च कर गए त? सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाय। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। अइसे करनी ऊपर दहा, वह चार झन खड़े होथे का? अभी तो कोनो थोरे खड़े होहे भई। कम से कम हाथ ला बने टांगव दाई हो, सब ला हाथ ला टांगना हे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए जनेऊ पहिरे, ए खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए जनेऊ पहिरे, ए खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी के माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में डॉक्टर मनीष कुमार चंद्रा, हाँ, एमजीएम हॉस्पिटल कोरबा, हाँ, श्री कीर्ति कुमार चंद्रा जी कार्यपालन अभियंता, श्रीमती मोती चंद्रा जी कोरबा से कमलाझर मंझला गौंटिया परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 501 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। सदनंद, हाँ, ग्राम खेमड़ा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनिल चंद्रा खैरा से 50 रुपया, पोषक बरेठ, दिव्यांशु बरेठ 100 रुपये द्रव्य दान बरपाली से, भगवान मनोकामना पूर्ण करे। बाबूलाल जायसवाल के नाती दुर्गेश कुमार जायसवाल बोरसी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीकराम सिदार के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लुकेश, हाँ, निर्मल के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भुवनेश्वर 50 रुपया, रोशन सिदार, हरिवंश सिंह सिदार 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। अउ सुंदर द्रव्य दान अर्पण होहे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। हाँ, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पांचों पांडव में कुंती माता पांचों पांडव ल पोसे लग गे। भीमसेन अउ दुर्योधन के नी पटे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इकर कट्टर दुश्मनी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन भीमसेन कहे लग गे, हाँ, भीमसेन अउ दुर्योधन ये दोनों कट्टर दुश्मनी भाई हे, लेकिन भाई भाई के नी बने, कइसे करबे? अभी तमी तोरे सतजुग, द्वापर, त्रेता, कलजुग ले आत हे दादा। हाँ, भाई बर भाई हा बन गे हे कसाई, भाई अउ भाई में नी पटय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दुर्योधन अउ भीमसेन के नी पटे, 100 भाई कौरव अउ पांच भाई पांडव, हे नी? हाँ, एक झन के 100, एक झन के पांच, 100 झन रिहिन लबरा अउ पांच झन रिहिन सांच। ये 100 झन लबरा हो गे। काबर? दई अउ ददा अंधरी अंधरा हो गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे त लइका कइसे बने रही? ददा अंधरा हे त दई ह अपन आँखी म दुनिया ल नी देखातिस गा, पति ला हाथ ला धर के घुमातिस त नहीं, मोर पति दुनिया ल नी देखे त महूं नी देखंव कहिके पट्टी बांध डारिस। आँखी रही के अंधरी हो गे, हे नी? हाँ, दई हे अंधरा, ददा अंधरा, त टूरा मन का कहाथे, 5 ल 15 कहाथे। का भाई, दई ददा अंधरी अंधरा हे, तेकर लइका मन 5 ल 15 कही। 100 झन मन बिगड़ गे। काबर? हाँ, दई ददा अंधरी अंधरा हो गे, वो जइसे कहा तइसे हव छे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राजकुमार के रूप में, हाँ, एमन 100 झन पलत हे, अउ ये मन गरीबी परिस्थिति में, काबर? पांडु बीत गे ना, त राजा रहिस त धृष्टराज राजा बन गे, अंधरा। अउ अंधरा राजा बन गे त दुर्योधन मन हा, हव, ये 100 झन रहिन ते मन ह कहाथे, वो हड़िया ल निकले हे। गर्भ से थोरे पैदा होन हड़िया ल। हाँ, ये 11 साल ले गर्भवती रहिस हे, कुंती हे ना, ये गांधारी, तब पैदा आबे करी, तब मांस के लोथड़ा, का होइस हे? बाबू होइस धुन नोनी कथे, वो तो फुटबॉल हो हे बहिनी, फुटबॉल मांस के लोथड़ा। हाँ, 11 साल में। अभी तक एक डॉक्टर मन भाग जाती। ये बाबा, अइसने कइसे हो हे कही। ता एक झन गीत कथे गा, एक झन के अब्बड़ पेट पीरा हो, टूरा पढ़े रहय अब्बड़। अब पेट पीरा रहय ओला, अब पेट पीरा रहय त पहिली पहिली पोस्टिंग हो रहिस ओ डॉक्टर के। नवा नवा एमबीबीएस बने रहिस ओ बिचारा, हे नी? अब आइस ओ पेट पीरा अतका बढ़ गे रहय ओकर, त भर्ती करिन ओला। भर्ती करिन त चेक वेक करिस, अरे ऑपरेशन करना पड़ेगा यार इनका। अइसे कहिस त वो मरीज हा, अब वो होश में हे, ऑपरेशन करहूँ? कथे हव। तत्काल करना पड़ेगा आज, अइसे किहिस गा अभी। अब ले भाई कर देव, अब बड़े घर के बात हे, कर देव, बने तो हो जाए। त वो एमबीबीएस डॉक्टर रहय ते कथे, एक काम कर, कइसे? कंपाउंडर ला, जा एक ठन हार लानबे किहिस गा, हार लानबे जा, अइसने हार धर के आइस ओ कंपाउंडर। त वो मरीज सुते रहय ते कथे, ये हार ला कइसे करबे डॉक्टर? कथे, देख भइया, तोर ऑपरेशन करना हे मोला, अब मैं पहिली पहिली पोस्टिंग होय हूँ, कइसे? अब पहिली ऑपरेशन हे मोर, सक्सेस होही ये ऑपरेशन हे ना, त ये हार ल मैं पहिरहूँ, अउ फेल हो जाही त ते पहिरबे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सक्सेस हो जाही ऑपरेशन हा त मैं पहिरहूँ हार ल जी, अउ सक्सेस नइ होही, ऑपरेशन फेल हो गे त अब ते पहिरबे। एकरे से त एक ठन मंगाए हूँ हार ल मैं। अइसे किहिस नी, वो पेट पीरा कहाँ ऑपरेशन करवाही, उसने में ऑपरेशन करवाही। अब मैं बने हो गेंव दादा मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, तब विश्वास रहना चाहिए। कर्म करत हन तेमे विश्वास, अब विश्वास रही तब तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो। अब विश्वास का हरे? शिव जी। अउ शिव जी नहीं हे तिहाँ कोई काम नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पांचों पांडव ह पांच रुद्र का अवतार। अउ कुंती ल विश्वास रहिस हे कि मोर बेटा मन कर्मकांडी होही। कइसे? अउ गांधारी पट्टी बांध डारिस ना, त 100 झन टूरा मन लबरा हो गे। चोट्टा लबरा, बेईमान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुर्योधन अउ भीमसेन के नी पटे, हाँ, जादा होय त भीमसेन दूसरे मन लगा। नी सके भीमसेन सन। एक दिन दुर्योधन गुस्सिया गे, ये जब तक भीमसेन जियत हे ना, तब तक मैं अधमरहा हूँ। अउ जे दिन भीमसेन मर जाही, उही दिन मोर नावा छट्ठी होही। त कइसे करबो? कथे, एक काम कर, चल शिव जी ल प्रसन्न करबो। अउ शिव जी ल प्रसन्न करके अइसे बर मांगहूं ना, हाँ, त वरदान में बल मांग के एला मरत ले मारना हे। यहाँ भगवान के पूजा करबे, काकरो अनहित बर करबे का? सबके भला हो जाए, तेकरे बर पूजा किए जाथे। त दुर्योधन का कहाथे, मैं शिव जी के पूजा करहूं, अब बल पाहूं ना, अउ भीमसेन ल मारहूं। यहाँ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मन बोल बम जाए लग गे, बोल बम। कोन कोन? दुर्योधन अउ दुशासन। हाँ, दुर्योधन अउ दुशासन बोल बम जाए के तैयारी करत हे, तब पानी थोरे धरिन वो, त का दार चौंर धरत। रद्दा म जेकर रुकबो तिकर खाबो। दार चौंर जोड़त रहय, त 100 भाई में एक भाई अइसे रहिस हे, कौरव में, ओकर नाम विक्रम। वो भगवान कन्हैया परम भगत रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो विक्रम आ गे, विक्रम आइस त कहे लग गे, बड़े भइया कहाँ जात हो? कहा, हमन यात्री बन के जात हन, यात्री। काबर? भीमसेन मेरा परम दुश्मन हे अउ शिव जी को प्रसन्न, हाँ, करके अभीष्ट वर पाऊंगा, अब भीमसेन को मौत के सैया म पठाऊंगा। अइसे किहिस तब विक्रम कथे, देख भइया, हे नी, तुमन पूजा करे ल जात हो, यात्री बन के जात हो, हे नी, अउ दूसरा के मारे बर सोचत हो, हे नी, तुमन यात्री बन के नी जात हो, तुंहर जात्री आहे किहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन यात्री बन के नी जात हो, तुंहर जात्री आहे। हाँ, घुसिया गे दुर्योधन का, चले जा यहाँ से। चल दिस, अउ दुशासन दार चौंर धरे हे, अउ दुर्योधन, अउ दोनों झन निकलिन बोल बम जाए बर। अउ दोनों झन जात रहय, गांव ले निकलत रहय ना, त ओती दू झन अउ आथे। कोन? जरासंध अउ कीचक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कीचक ह मितान हे दुर्योधन, हे नी? अउ दुर्योधन जरासंध मित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आत रहय तब, अरे मितान, हमन तो तुंहर घर जात हन, अउ ते कहाँ जात हस? कथे, हे नी, मैं यात्री बन के जात हूँ शिव जी के। हाँ, अउ शिव जी से बर मांगहूँ, अउ भीमसेन ल मरत ले मारहूँ किहिस ना, त तोर दुश्मन हे त मोरो दुश्मन हे। जरासंध कथे, वो मोरो दुश्मन हे। काबर? मोर दमांद के मर्डर कर दिस ओ कन्हैया। कंस के गा, जरासंध के दमांद हे वो कंस। अउ कंस ल मार दिस, ओकर दोनों बेटी विधवा हो गे। अउ पांचों पांडव ह कृष्ण के भगत, हे नी भगत, त मोरो दुश्मन होइस का? तब चल, हमू जाबो तोर सन। अब चार झन हो गे बोल बम जवइया। अउ पानी वानी नी धरे हे, ये मन दार चाउर धरे हे, रद्दा खर्चा। अउ चले जात हे गा, हे नी? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। बोले लागही का? अब बोलहू तब बनही दाई हो, हे नी? हव, आघूच के बिगड़ गे त ओकर का ठिकाना हे पाछू धार। सब ल भजन करना पड़ही। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चले लग गे बोल बम ईमान, त जात रहय ना, चारों झन त ओती ल भीमसेन आत रहय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन आदमी नहीं होय, जय हो पवन देव, थोरकन हवा आन दे। कनपट के जात में मेछा गोटारा असन आँखी, 99 मन के गदा, एक गदा जेला दे दी त ओकर ददा नहीं बाँचय। अइसे गदा वाला हे। 40 किलो, हे नी, एक मन 40 किलो। अउ 99 मन के गदा एको कनी गा। अउ नानमुन आदमी नहीं, डोंगरी बरोबर। अउ कनपट के जात ले मेछा।